भाभी। कित जा है? कॉलेज में जाऊँ हूँ भाभी। फिर इसे लत्ते पहर के? क्यों, इन लत्त्यां में के सै भाभी? कॉलेज में जाऊँ हूँ। इन लत्त्यां में दिक्कत सै। अपणा बाबू पंचायती माणस है अर ये लत्ते बाहर आच्छे कोन लागदे। आज तक मेरे माँ बाबू नै भी ना टोकी है, तू कुण सै मन्नै टोकण आली? मिन्नू इतना छोह में क्यां तै आवै है? अर तेरे भाई नै अर तेरे बाबू नै तो इन लत्त्यां में जाते देखी भी ना है तन्नै, ना तो के वे टोकै ना। अर इसी छोह में आण की जरूरत ना है, मैं सही कहूँ हूँ। तू भाभी सै, भाभी रह, मेरी माँ ना बणे, ठीक सै नै? मैं माँ बणन की ना कह रही, मैं समझ की बात कहूँ सूं। अर या बात तो चाहे तू बाबू नै पूछ ले अर तेरे भाई नै पूछ ले, या अपणी संस्कृति ना है मिन्नू। हाँ बेटा, के हो गया? किमे ना बाबू, या मेरी माँ बणन की सोच रही सै। माँ बणन की सोच रही है? प्रिया बेटा, के बात होगी? किमे ना बाबू, मन्नै तो इन लत्त्यां की कही थी, अक इसे लत्ते पहर के कॉलेज में ना जावै, अच्छा कोन लागदा बाहर, 10 बात बणै है। या बात तो बेटा ठीक है, अर इन कपड़्यां में तू कॉलेज में जा है, या अपणी संस्कृति कोनी, अपणा तो सूट सलवार का पहनावा है बेटा। हाँ बाबू, मैं तो इनमें ही जाया करूँ, तम मेरे तै के संस्कृति सिखाओ, मैं तो पढ़ी लिखी हूँ। थारी पढ़ाई हो बेटा, संस्कृति कोनी सिखांदे के, इन कपड़्यां में जा रहा कॉलेज में? बापू, तम भी इस गवार की बातां में आ जाओ हो, डटो, मैं मेरी माँ नै कहूँ हूँ। बताओ बाबू, मन्नै के किमे गलत कह्या है? मन्नै तो थोड़ा यो सुथरा कोन लाग्या, जद तै मन्नै कह दिया, ना तो कॉलेज में तो हम भी गए हाँ, हमनै कदे इसे लत्ते ना पहरे। कोई बात नहीं बेटा, बाळक सै, कर लेण दे अपणी बाळक बुद्धि आली इसनै, अर मैं बाहर जाके आऊँ एक बार। बाळक सै या, घर बसाण आली हो रही है, इसमें इब समझ नहीं आवैगी तो कद आवैगी? या बहू भी घर का ध्यान ए को राखै नै। देखिए, दो टुकड़े खराब कर राखे सैं। न्यू नी कि मैं बणा ल्यूँ इनका, मन्नै ही बणाणा पड़ेगा सब किमे इनका। ए माँ, मन्नै कोनी जाणा कॉलेज में। के बात बेटी, न्यू क्यूकर बोलै सै तू? बेरा कोनी तू इस घर में बहू ल्याई अक चाळा ल्याई। ए बेटी, बता तो मन्नै, इसी के बात होगी? ए माँ, तू न्यू बता, इन कपड़ां में के दिक्कत सै? ये कपड़े पहर के मैं कॉलेज में ना जा सकदी के? ना बेटा, इन कपड़्यां में दिक्कत के होती? पर रोज ए पहर के जाण लाग री, आज किसने के कह दिया तेरे तै? ए माँ, तन्नै बा बन्नो ल्या राखी सै नै, बा इतराज करै इन कपड़ां का। अच्छा, उसकी इतनी हिम्मत सै के जो मेरी बेटी नै टोकेगी? वा कौण है टोकण आली? मैं उढ़ाण आली अर मैं पहराण आली, मैं देखूंगी उसनै, आण दे, सै कड़ै वा। वा री बाथरूम कै आगै, गेल्यां मेरे बाबू नै सिखाण लाग री सै। तू इन्हें कपड़्यां में जा बेटी कॉलेज में, अर मैं देखूं उसनै, तेरे बाबू नै सिखाण आली नै। बाबू बाबू के, चाहे सारे गाम नै लिए आइयो। जा। ठीक सै माँ, मैं जाऊं। हाँ, जा बेटी। इस बन्नो नै तो हद कर दी, छोरी कै पाछै लागी रह सै सारे दिन। मैं न्यू सोचूं सूं आड़ै सी भी बस जा, आड़ै सी भी बस जा, ना तो छोरा का घर उजड़ जाएगा। इसका के मना बिगड़ै, इसनै देखूं जाकै नै, देखां छोरी नै बोली क्यूकर या। सै कड़ै रै वा, कड़ै गई है? आड़ै तो ना दिखदी, वा तो न्यू कहती बाथरूम कै आगै सै, गई किते? घेर में गई होगी, उसनै उड़ै देखूं। ठीक हो गए, ये सूख गए। अरे धुंधर में ये सूखते भी कोनी, गोसे काम आ जाएंगे झड्डा। लोगां के हाँ, दुखी मा। हाँ माँ। वो छोरी नै के कहवै थी तू? मन्नै के कह दिया इसा? अच्छा, हाँ, मैं लत्त्यां की कहूँ थी, मखा ये इसे लत्ते पहर कर कॉलेज में ना जाया कर तू। तेरे ती कदे तेरे बाप दादे नै पहराए सैं के ना, मेरी बेटी नै देख के क्यों जळे सै तू? मैं तो पहराऊंगी। माँ, मेरे बाप दादा के के गोड्डे धरती में टिक रहे थे, अक मन्नै इसे लत्ते ना पहरा सकदे, पर अपणी संस्कृति अर सभ्यता कोनी आ। अच्छा, तो या तमीज भी तू सिखाओगी मेरी बेटी नै? मेरी बेटी शहर में पढ़ी हुई सै, न्यू बेरा है तन्नै इस बात का? अच्छा, शहर में पढ़ण का मतलब शहर के मास्टर न्यू सिखावैं हैं के अक जींस पहरया करो, पजामी पहरया करो? वे तो या बात कोन कहते। अपणा लत्ता अपणे संस्कारां तै बदल्या जा है, ना कि शहर गांव तै। छोरी नै कहवै वा न्यारी, अर फेर उसके बाबू नै भी सिखावै सै। मेरी छोरी ती कहण की कोई जरूरत ना सै, चाहे किमे पहरै वा। आगी बात समझ में? मैं बाबू का हाथ पकड़ के कोन ल्याई भीतर तै, अक या के पहर रही है। बाबू तो बाहर जावै थे, जद सुण ली उननै, अर वे भी ज्ञान की बात दे के गए हैं, अक इसे लत्ते सुथरे कोन लागते कॉलेजां में। मन्नै तो इस देश में थारे तै सिवाय किसे नै ज्ञान बांटण की जरूरत ना है। सुसरा बहुआं में थारे ही में ज्ञान भरया पड़या सै। माँ, इसमें गलत के है? कल नै बात सुणोगे ना बाहर लोगां के मुंह तै, तो के इज्जत रहेगी अपणी? लोग तो बेरा नी के के कहेंगे, लोगां के गेल्यां चालेगी के? हमनै म्हारे तै मतलब सै, लोगां तै मतलब कोन्या। हाँ, थामनै नू कोन दिखै अक बाबू पंचायती माणस है, 50 लोगां में बैठणा पड़ै है रोज, अर वे भी किमे न किमे कहंदे होंगे। पंचायती माणस सै नै, तो मेरी बेटी उघाड़ी कोन्या हांडदी, लत्ते तो पहरे सै। डट जा माँ, इब्बे इसनै आई नै 5-10 दिन ही होए हैं, और महीने 20 दिन नू चली जागी ना कॉलेज में, तो मैं दिखा दूंगी। अपना मुंह ढकते हांडो तो थम। इसा के देख लिया तन्ने मेरी छोरी का, जो तीन दिन होए हाँ इन्ने, अर पाछा मुंह ढकदे हांडांगे? माँ, मेरे सिर के ऊपर चढ़ण की जरूरत ना है, अर मन्ने समझ के ये बात कही थी, मन्ने कोई गलत राह कोन बताया। मेरे तै फालतू बात करण की जरूरत भी ना सै, सुण गी? और मैं पकड़ के ना गुद्दी बाहर मारूंगी बगा के तन्ने। आगी बात समझ में? माँ, संस्कार बहुत अच्छे दे राखे हैं माँ बाप ने, जद स्यामी ना बोल रही, ना तो मैं बता दूँ। हाँ, तू इज्जत घणी करे सै ना म्हारी, संस्कार तेरे माँ बापां ने बड़े बड़े लगा रखे तेरे। क्यां तै आज थारी बेटी खातर बोल दिया जो छो उठ रहा है घणा? मैं पैर के डोलूं जींस, किसी क लागूंगी थमने। हाँ, तू पैर ले जींस, पैर के तो दिखा, तेरे पायां ने नी काट ल्यूं? क्यों? थम तो नू कह्या करो ना, अक मैं तो बहू बेटी में कोई फर्क नी करया करती, बहू बेटी बराबर सै, फिर इब क्यों ना पैरण देते? शर्म आवे सै ना? बहू बेटियां में कोई फर्क कोनी होंदा, सुण गी? पर बहू चोचले करदी आच्छी ना लाग्या करे, वा बेटी सै अर तू बहू सै। हाँ, या ही तो बात सै, वा बेटी सै अर मैं बहू हूँ, पर इज्जत बराबर है। गलत काम कोई सी करो, इज्जत सबकी खराब होवे है। मन्ने कह दी ना, घणी फालतू बोलण की जरूरत ना है, बहू है ना तो बहू बण के रह, बता दी है तेरे ती, बेटी बनण की कोशिश ना कर। मैं तो आगे तै किमे कहण की टाल कर दूंगी। बेरा ना इनके कद अक्कल आवेगी। पढ़े लिखे तो हम भी हाँ, कॉलेजां में हम भी गए हाँ, पर नू म्हारे माँ बाप ने कदे नी जाण दी। ठीक सै, आप्पे बेरा लाग जाएगा, मन्ने क्यां तै कहणी है। क्याहें की गौर नहीं करे, जबान कटवा ले उस पर। संदीप, जा बेटा, तू रोटी खा ले, है? माँ, के करण लाग रही तू? के करण लाग रही सूं? इस मेथी ने संभालूं थी, और रोटी बाद में खाइयो, ना तू एक बे। के हो गया? उतरी बन्नो ने समझावे कोनी के तू? के कह दिया उसने इबे? के हो गया? हो के गया? वा उस छोरी के पाछे लागी रह सै, सवेरे कॉलेज में जा थी, न्यू बोली, "या के ड्रेस पहर रही सै, तन्ने शर्म कोनी आंदी?" के बात भाई, तू ल्यांदा हार हो रहा है? तो मन्ने के बेरा वा किसी ड्रेस पहर के जा है, मैं के देखूं हूँ, सवेरे लिकड़ के जाऊं खेत में, शाम ने आके बड़ूं हूँ, आज बखत आया सूं। आंदे तू छोरा सिर पे चढ़ गई, अर मन्ने देखी है भाई वा, इसे कपड़े पहर के कॉलेज में जा है, जो बड़ा बूढ़ा देख जाए शर्म आवे। हाँ, तू तो बोलेगा, तन्ने भी तो सिखावे थी वा। अर तू तो बहू का हिमायती सै, बेटी की हिमायत लिया करे के बहुआं की? अरे हिमायत की बात कोनी, जो बात सही हो वा कही जागी। जब ड्रेस खराब होगी तो माँ कहेंगे। देख तो ले दिमाग में। बात। इसी किसी ड्रेस पहरे सै भाई, जींस दुनिया पहरे सै, मेरी ये बेटी न्यारी पहरे सै के? तो कोई अच्छी बात है के माँ जींस पहर के कॉलेज जाणा, या अपणी संस्कृति है के? फिर थमने न्यू भी बेरा होगा, अक वा शहर में पढ़ी होई सै, उड़े किसी ड्रेस पहरे सै। के बात होगी माँ, शहर में पढ़ी है तो गाम में आके यो पहनावा चेंज भी कर सके है वा। और इस तरह शिक्षा तू दे माँ, ताकि यो पहनावा चेंज कर सके वा। देख छोरा कितनी बढ़िया बात बताण ला रहा है, तू भी सोच किमे। मेरी बात सुण, तू माँ सै, तेरे आला फर्ज निभा, तेरे पे कोनी निभा जांदा, वा बहू निभाण ला रही है फर्ज। शर्म भी मन्ने आणी चाहिए, थमने न्यू सोचणी चाहिए। आई ने 3 दिन होए हैं छोरी ने, हैं? आंदे उसने घाघरी चोला पहरा द्यूं के? धीरे धीरे सीख जाएगी सारा सब किमे करना। अरे तू रोटी खा ले जाके, या तो न्यूए करे जाएगी मेरे यार। हाँ, न्यूए करे जागी। हाँ गई थी, मेरे भी घाल लिया। हाँ। खा ले, पूड़े मैं दूंगी। वो खारे भरे जा है। बहू पै ले लिए गुलगुले। बहू पै ले लिए, तो के काम आओगी? तने घिस के लावां है गुमड़े के। इसे में धरी थी वा दर्द की गोली। अरे। अच्छा, आ गए के? आ गया। इसी गोली ढूंढण लाग रही तू। ना न्यू ए, ले, रोटी घाल ले। ना, रोटी कोन घाल के लाणी, तू बैठ। क्यां तै? तन्ने उस छोरी ती के कह दिया आज? किस छोरी तै? अपणी गुड़िया ती। श्याणा, मन्ने तो इसा किमे कोन कह्या। अर मैं तो कूणिया ताई के हाथ जोड़ू हूँ, आगे तै तो मैं बोलूँ भी ना। मन्ने तो राह की बात कही थी। बात के कही थी? इसी के राह की कह दी तन्ने उस ती? श्याणा, मन्ने तो इसा किमे कोन कह्या। वा जींस टी शर्ट पहर के कॉलेज में जावे थी, इतनी शर्म चढ़े थी उसने देख के। अर अपणा यो पड़ोसी मास्टर भी जा है उस कॉलेज में पढ़ाण ने। एक बात बताओ, वो देखेगा, के सोचेगा? अक पवन इतना बड़ा पंचायती माणस अर उसकी बेटी इसे लत्ते पहरे। शर्म सी चढ़े है सोचां तो। कॉलेजां में हम भी गए हाँ, पर कदे म्हारे माँ बाबू ने इसे लत्ते ना पहरण दिए। तो स्याणी, तन्ने तो उसती आच्छी बात कही है अर उनने बुरी लागी है। कह लेण दे, गाम आळा कोई आके कहेगा, वो माँ बाबू ने अर मन्ने कहेगा, आप्पे न सुण लेंगे करके, अक गलत कह दे, सही कह दे करके। श्याणा, थम तो आगे की कहो हो, मैं तो आज तै बोलण की टाल कर दूंगी। मैंने तो सौगन खा ली, मैंने तो आज नू बता दी, मखा थम नू कहोगे अक मेरी भाण के घर में होते आज तै बताई कोनी म्हारे तै, ज्यां तै मैंने अपना फर्ज निभाया है, मैं कोई बुरी कोन सोचूं उसकी। या बात ठीक सै स्याणी, आगे ना कहिए उसने, आगे आपे बेरा पाट जाएगा इनने। अरे इतनी बड़ी तो या बात ए कोन्या, इस बात ने लेकर क्यों इतना दिमाग खराब कर रहे हो? मैं रोटी ल्याऊं सूं, रोटी खा ना। रोटी कोन खाऊं, मन्ने थोड़ी देर आराम कर लेण दे, ठीक सै, फेर खाऊंगा मैं रोटी। अर जा तू भी लेट जा, गोली ले ले, आसंग कोन तेरी। ठीक सै, कर लियो आराम, इसमें तो सै ही कोन्या। देख ले, धरी तो इसे में थी रे मन्ने। कोन्या बेरा ना घर में के हो रहा है। शहर में सबके बालक जा हैं, सबके पढ़े हैं। अपनी या पड़ोस आली पिंकी भी शहर में पढ़ेड़ी सै। पढ़ेड़ी तो सही, अपने घर के मानते तो कोनी इस बात ने। ठीक सै। मैंने तो अच्छी बात करी थी, उन्हें न्याऊ लागे ये बात। थारी माँ कोन मानदी, अर माँ बेटी की मात लेण लाग जाए ना, वा बेटी बिगड़्या ही करे। मान जाएगी, आज नहीं, दो दिन पाछे मान जाएंगी। ठीक सै, मानेंगे जद मान जाएंगे। ठीक सै, मेरा एक काम याद आ गया, मैं वो जाया हूँ। के काम याद आ गया? मन्ने फोन रिचार्ज करवा के आना है, ठीक सै? जाओ। सही कह रहे हैं ये भी, जद अगले ना मानते तो मैं क्यां तै गैल पड़ूं? माँ जद तक ही मात लेगी बेटी की, इतने बेटी किसे की कोन सुने, चाहे तो बाबू हो और चाहे भाई हो। छोड़ परे या, गोली भी को पाई ना। आंदे गोली भी लाइयो। एक सै, ले आऊंगा। रोटी भी कोन खा के गया, सारे दिन का खेत में लाग रहा था। आ जाण दे, देखां छोरी ने समझाऊंगी। अच्छा तो कोनी लागे, पर मैं ना बोलूं ना तो ये सारे पाछे लाग लें छोरे के। अर इस तरह आली के बेरा के सोच ज्या, शहर में पढ़ी होड़ी सै छोरी। करूं के, समझाऊंगी उसने। आगी बेटी? और आगी माँ। ठीक सै बेटी, आगी तो। मैं न्यू कहूँ थी बेटा तने। हाँ माँ। बेटी, तू सूट सलवार पहर लिया कर। अपने तेरा भाई भी इतराज करे, तेरा बाबू भी इतराज करे सै, अर बहू तो करे ही सै। भाई और बाबू तो कहेंगे माँ, इब तू भी कहण लाग गई, क्योंकि उस महारानी की चाले थारे घर में। बेटी, महारानी के तेरे ओढ़ना पहरने ने रोके सै? ये जींसें पहरनी जरूरी कोन्या बेटा। आजकल ये प्लाजो प्लूजो से घणे चाल रहे सै, वो पहर लिया करे। ए माँ, मेरे तै ना पहरे जांदे। देख, बहू के गलत कह सै, चालती भी सुथरी ना लागती इन लत्यां में। कह दे ना तो मुंह फुला ले सै। मैं तो बहू ना गलते कहूँ सूं, कहवै तो वा भी ठीक सै। कोई गली मोहल्ला की देखेगी ना तो निरा इतराज करेगी। कोई न्यू ना जाणे के बाहर पढ़ के आ रही है या। समझ जाएगी जब की आस। ए लिया ने चा, कितनी देर होगी? कई बार ला दी। राम राम पिंकी। राम राम बेबे, आ जा दयावंती। राम राम काकी। राम राम जी। मेरी चा उड़ै बैठक पहुंचा दिए। लो काकी, चा ले लो। चा ले। ए तेरे बाबू ने चा बैठक में दे आइए। ठीक सै, और बना के दे आऊंगी। हाँ, बना लिए तो। और बेबे दयावंती, आज क्यूकर आणा हो गया तेरा? मैं तो जीजी उलाहना लेके आई हूँ। उलाहना? क्यां का ए? तेरी छोरी ने तू किमे लखण सिखावैगी के नहीं? के बात है दयावंती? के कर दिया मेरी छोरी ने लखण सिखाण ने? हाँ काकी, के देख लिया इसा थमने? ए, इसा के देखूं थी, उस छोरी ने कह दिया कर वे ढंग के कपड़े पहर ले, चालती भी भुंडी लागे है। हाँ ए दयावंती, शहर में पढ़ी होई सै छोरी, तने बेरा सै बेबे। अरे सहज सीख जाएगी किमे। हाँ बता। काकी, वो तो कॉलेज में सारी छोरी यही कपड़े पहरया करे, जद इसने आदत कोनी। अर फेर बचपन में ही शहर में घाल दी थी, जद माँ बापां धोरे भी कोन रही इतनी, धीरे धीरे सिखा द्यांगे। अरे बे एकदम तो बेबे कहवांगे, तो छोरी भी बुरा माने सै इस बात का। फेर थारी बहू भी तो शहर की है, या कोनी पहरती? बेबे, बहू में अर छोरी में फर्क ए होया करे सै, समझे सै इस बात ने तो तू। ए बेबे, जवान छोरे ने देखां तो शर्म आवे है, दूसरे बालकां पे भी गलत असर पड़े है। ठीक है सै दयावंती, समझाऊंगी बेबे, मान जाएगी तो देखां। ए ठीक है, समझा लिए अपने ने, मैं तो जाऊं सूं। ठीक सै बेबे। देख लिया माँ, मैं कहूँ थी ना, एक ना एक दिन ये बात होवेंगी, अर होने लाग गई। बेटी, गाम में चाल्या करें इसे इसे जिकरे। शहर का बालक का हिसाब किताब अलग हो सै अर गामां का अलग हो सै। माँ, अपना घर पंचायती घर कहलावे है, अर इसे घर के जिकरे चाले, या बात सुथरी कोन्या। कोई बात ना बेटी, समझा दूंगी। अर किमे तू समझा ले, प्यार तै समझाया कर तू भी, सिर पर ना चढ़ाया कर उसके। माँ, मैं तो क्यां तै सिर पर चढ़ूँ हूँ, समझाऊँ ही तो हूँ। मेरा बस नू रह है अक थोड़ी समझाए में दिखां किमे तो अक्कल लागे, पर इसमें बचपन। कोई बात ना बेटी। के कहती है बहू, तावली चली गई? के कह थी बाबू? मिन्नू की कह थी। मिन्नू की? हाँ। के बात है? बात के हो थी, मन्ने तो बतांदे ने भी शर्म आवे सै। न्यू कह सै छोरी ने इसे लत्ते क्यों पहराया करो, म्हारे तक बालकां पर असर पड़ेगा गंदा। या तो ठीक कह थी। अरे बाबू। बहू तन्ने समझा दो, तेरे समझ में आई कोन्या। इब ये लोग बाग कहेंगे जब तेरे समझ में आ जाएगी। आज इसी शर्म चढ़ी सै, बूझो ना बस। आज तक इस घर में इसा काम कोन्या होया अक कोई दूसरा बाहर का आके नू उलाहने दे जा। शर्म की बात तो सही है भैया। अर थमनै न्यू बेरा सै, आज तक तो अपणै कोई आया ना सै उलाहणा लेकै, इब छोरी के बारे में उलाहणा आया सै। देखो इब या के करेगी, समझाई तो थी मन्नै भी, बदलेगी कि ना बदलेगी। मेरी बात सुण, इब तो या बहू आई सै, तड़कै कोई और आवैगा, अपणी नै समझा ले, अर माँ ए समझाया करै बेटी नै तो, ठीक सै ना? ठीक सै जी। हाँ। समझावांगे। अर वा चाय घूंट बणवा ले मेरे खातर एक। बणा दे बेटा, ए तेरे बाबू खातर चाय बणा दे। ल्याऊं सूं माँ। तन्नै पी ली? मन्नै तो पी ली, मेरै तो टेंशन सी करगी वा। टेंशन तो होण की बात सै या। ठीक सै, थम पी ल्यो चाय, ल्या मैं जाऊं देखां छोरी धोरै। आए, आए। समझाइए। ठीक सै। इस भाभी नै तो सारे घर के मेरे पाछै ला दिए। न्यू करूँ, विक्की धोरै फोन करूँ हूँ, वो ही बतावैगा इनका के इलाज करणा है अब। कोनी, तबीयत घणी खराब होगी। पुचर पुचर के होयो? माइक ऑन है के भाई? Hello, hello. Ready, role, action. आज तो तबीयत घणी ही खराब सै, हिम्मत ए कोनी हो रही उठण की तो। मैं तो नहाई भी ना हूँ सुबह की। किसका फोन सै? ये तो कोई अननोन नंबर सै। हेलो, हाँ जी, कौन? ना, मैं तो प्रिया बोल रही हूँ जी। हाँ, संदीप की घरआली। आप कौन बोल रहे हो? मैं किसे विक्की नै ना जाणती, आप कौन हो? भाई, मैं नहीं जाणती, जब मैं कहण लाग रही, क्यों पाछै पड़ रहे हो धक्के तै? मेरे धोरै फोन ना कर दियो आज के बाद, लास्ट बता रही हूँ मैं। के बात, किसका फोन है? बेरा ना जो, बेरा ना, नंबर ए जाणे पिछाणे, फेर आ गया। किसका है वो, दिखा? छोड़ो नै। छोड़ो नै, क्या था? कौन है यो? मन्नै के बेरा। तेरे फोन पे किस तरह फोन आया इसका? तो मन्नै के बेरा किस तरह फोन आया है। मेरे तै तो आप नू कह, आप मेरे तै मिल चुके, आपां पहले बात करया करते। मखा भाई क्यों धक्के तै गले में घल रहा है, किस तै बात कर ली मन्नै? खेत में जाओ सो? मैं तो खेत में जाऊं था। ठीक सै, आते है ना, वे दर्द वाली गोली ल्याइयो, सिर दर्द की। काल ल्याया था रे। कोनी उन तै आराम मिल रहा। अर मन्नै आप तै कही थी बड़ी आली ल्या दियो। मैं तो बड़ी आली ल्याया था, के बात, नहाई धोई भी कोनी आज, न्यू किस तरह है? आसंग कोनी मेरी। आसंग कोनी, जाड्डा मोट पहर के भीतर रहा करो। ठीक सै। और मैं ल्याऊंगा डॉक्टर धोरै। ठीक सै। फेर फोन आ गया, इसके नंबर ब्लॉक करण दे मन्नै। कौन हरामजादा सै, इसे इसे ठालिए भी दुनिया में निरे पड़े हैं। एक बै नू बेरा लाग जाओ, छोरी का फोन सै, छोरी के नंबर हैं, पाछै गैल ही नहीं छोड़े। इसनै काट ए दूं शीशम, मन्नै तो लाग्गै। इन्नै काट कै ना आड़ै खेत बोऊंगी, इसमें सब्जी बुआऊंगी किमे। हे माँ, तन्नै एक बात बताऊं के? हाँ बेटा बोल, के बताओ? तम सारे दिन मेरे पे ही ध्यान दिए जाओ, कदे उस महाराणी पे भी ध्यान दे ल्यो। के बात होगी बेटी, मन्नै बता तो दे, उस पे भी ध्यान दे लूंगी मैं तो। आज वा किसे गेलां बात करे थी। बेटा, बहू सै तो के हो गया, बात तो करेगी वा, उसके घर क्यां का आ रहा होगा। ना माँ, घर का गेलां कोनी, वा तो किसे छोरा गेलां बात करे थी। हे बेहूदी, किसी बात करे सै, बहू इसे काम ना करे, किसके गेलां बात करे थी और? आज बहू की बात होगी तो तमनै विश्वास कोनी हो रहा, मन्नै तो तम जद ही कह दियो हो मुंह उठा के नै। हाँ ए, वा बहू इसे काम करे तो ना करती। बेटी तन्नै तू सुणी सै, तो के बात कहवै थी वा? तन्नै ना लागती माँ, मन्नै मेरी आंख्यां से देखी सै उसनै। ठीक सै बेटी, या बहू भी लाग्गै नाक कटवावेगी। मेरी छोरी तो फैशन में कहवै थी, अर या तो बात भी करण लागी छोरा तै। कोई ना बेटी, चाल मैं बात करूंगी उसतै, किस तै बात करे थी वा, और छोरा नै भी बताऊंगी। आ जा। कड़ै सै वो? संदीप, ए संदीप! अरे के हो गया? के हो गया माँ? सिर पै ठा री तू। बाहर नै आ जा तू एक बार। के बात होगी? के बात सै? इस बहू के करतूत देख ले तू। बहू के करतूत? हाँ। के कर दिया माँ? तन्नै करया कोनी, देख के भोली बण के दिखावै सै। किस तै बात करे थी फोन पे? फोन पे? अरे के बोल रहा है? किस टाइम करा दिया? मन्नै किसे तै बात कोन करी, अर किसनै कही आप तै? या छोरी कहण लाग रही, बताए। हाँ, मैंने देखा था बापू इसनै। मीनू, मेरे कानी देख के बोल, कद देख लिया तन्नै? देखा था मैंने। रुको, रुको एक बार। वो तेरे धोरै फोन तो आ रहा था, किसका आ रहा था वो? देख्या, मैं कहूँ थी ना, मेरी छोरी गलत कोनी कहंदी, आ रहा था फोन इसके धोरै। फिर मन्नै बताई तो थी आप तै, वो बेरा ना के अननोन नंबर था, अर वो न्यूए बेहूदी बात करै था। आपकै आगै ही तो बात करूँ थी मैं। मेरे आगै कद तन्नै बात करी थी, अर मेरे आगै कद तू न्यू कह थी रॉन्ग नंबर सै यो? मेरे आंदे ही तन्नै फोन ए काट दिया था। तो फिर मन्नै आप तै कही थी ना। चुप रह तू, घणी ना बोलै। मेरी छोरी सही कहवै थी, इसके तलै पहरावा भी तन्नै भुंडा लागै, अर तेरे करतूत ही। माँ, मन्नै इसा किमे कोनी करया। म्हारी नाक कटवाओगी के? स्याणा, थम तो मेरी बात का यकीन करो। मैं के यकीन करूं? कर ले भाई, देखदी आंख्यां भी तन्नै पागल बणाण लाग री, इस पै यकीन करै, म्हारै पै ना करिए। अरे इस बहू की सुण तो ल्यो एक बार, किमे कहणा चाहवै या। सुण राखी है बाबू, या उस छोरी का तो पहनावा देख के भी इल्जाम लाण लाग रही है, अर या खुद फोन पै बात करण लाग रही है। मन्नै किसे तै बात कोनी करी, मैं कोनी जाणदी वो किसका फोन आया था। फिर तन्नै ठाया क्यों? क्यों ठाया? म्हारै तै दे देंदी, आप देखां रे। तो माँ, मेरा फोन तो मैं भी तो घर में रहूं था, मेरे तै कोनी दे सकै थी के? तेरे आंदे तो बेटा फोन काट दिया, तन्नै क्यां तै दे थी? ना माँ, स्याणा, मेरी बात का यकीन करो, मैं झूठ कोनी बोल रही, मन्नै कोनी बेरा वो किसका फोन था। कर राख्या थारा यकीन मन्नै बस इब। तू इसनै एक काम करै, म्हारी नाक कटवाओगी, इसनै काढ दे घर तै, हमनै इसी बहू की जरूरत ना सै, कह दी है तेरे ती। अरे सोच ले एक बार। सोच रखी है। सोच राखी बाबू हमनै, ठीक सै। तू न्यू कर, तेरा बैग पैक कर अर तू लिकड़ ले घर तै, जा। असल बैग का के कर, बाहर हो, तू न्यू कर, लिकड़ घर तै, जा लिकड़ ले। संदीप है। तू रहण दे बाबू। टिक जा, बाहर ना ले। चला, संदीप है। तन्नै न्यू कोनी दिखे के इसके करतूत किसे बढ़िया हैं? ऐसा संदीप आला। मेरी बात सुण, नाक इब तै कोनी कटी है अर नाक इब कट जाएगी। इस बहू नै बोलण का भी मौका कोनी दिया। कोनी कटै बाबू इब, ठीक सै, नाश्ता न वो जा लिया घर तै बाहर। अरे लोगां में बेरा पटेगा तो के सोचेंगे लोग? अरे तो तड़कै म्हारी इज्जत उड़ै तो। हाँ, इसनै इस बात का के बेरा सै? मेरी बेटी नै तो यो न्यू कहवै सै, अक बोला गाम में बेइज्जती होवेगी म्हारी, छोरी यो फैशन पहरै सै, ये बेइज्जती कोनी होती तेरी? तो ठीक सै, आराम तै बैठ जा, अर जाए तू पढ़ ले जा। मैं तो बैठ गया आराम तै। बैठ जा, बैठण जोगा ए सै तू। धरया जा नै चला। सही सै, कटगी रांद, लिकड़ गया कलेश। बहू घर तै काढ के गलत काम कर दिया थमनै। किमे गलत ना होया, अर जिब गलत कोनी दिखै रे, तेरी नाक कटवावै रे वा, इब तो बेरा लाग गया सै। जब ये आपां नै बात डाट ली अर काढ दी घर तै। किसका दीकरा छेड़ रहे हो? आजा बेटा, आ गया के? आ गया। कित हांडै है तू? मैं तो किते कोनी हांड गया यार। हाँ। मैं वो काका रामफल एक बार रिश्ते की बातचीत सीखे था, बेबे खातर। वो तो रजा गया। बात तो ठीक है छोरा, रिश्ता तो करणा है छोरी का। हाँ बेटा, इब तो उम्र भी हो रही सै अर ब्याहण जोगी होगी। और वो भी सरकारी नौकरी लाग रहा है, बढ़िया घर बार बताऊं। अच्छा। घर बार। पढ़ रही लिख रही है, बाहर रह रही है, तो इसा ए घर देखा तो जमींदारा ना करता हो। सही बात है। घर बार वाली बात तो ठीक सै, पहले उस छोरी नै तो बूझ ले एक बार। बेटा बूझ राखी उसनै, के बूझणी सै, अपणा तो बाहर जाएगी वा। ना बेटा, फिर भी बूझ ल्यां सां, कल ना अगली नाट जा। आपां तो कर लिया पक्का। चलो, या बात भी ठीक है, आजकल पढ़ी लिखी है। फिर? बूझ लियो तू। फिर भी बूझ ल्यां। हाँ बेटा। बूझ ले भाई, पढ़ी लिखी है। हाँ। छोरी नै बुला ले एक बार। बुला ले, तेरा के हो रहा है? मीनू। हाँ बाबू। उरै आ बेटा। ले, या छोरी आगी, कर ल्यो बात। बेटा, तेरे रिश्ते की बात करां हां, अर घर बार बढ़िया मिल रहा है। ना बाबू, इब्बे तो मैं पढ़ूं हूँ। पढ़ण वाली तो बात तो नहीं है बेटा, अक स्याणी बेटी ब्याहणी तो सही है। ठीक है बाबू, थारी मर्जी है, वो कर ल्यो। सुण ली भाई? सुण ली मन्नै तो। तू बोली भी। मैं के बोलूं थी? रिश्ता खातर बाळक तो नाट्या ए करैं सैं, अर फेर करणा तो आपां नै सै, कर ले, किमे बात कोन्या। ठीक है भाई संदीप, तू तेरे काका रामफल तै बतला ले अर उन्नै कह दिए आज आ जाएंगे। ठीक सै, फिर मैं कह दूं ना, पक्की कर दें आज ही। हाँ, और के? कह दिए बेटा, आपां नै फिर टाइम भी ना सै इतना, ठीक सै? ठीक सै, तो मैं जाए आऊँ, फिर कह आऊँ ना, आज बुला ही लेंगे उन्नै। और बुला ले। ठीक सै, मैं जाए बुला ले बेटा, हम तैयारी तैयारी करां इतना, ठीक सै ना? और के स्याणी, छोरी के पीले हाथ करणे ही करणे। ये तो करणा है सै रिश्ता, आज ना तो काल। और के? ले मैं भी किमे कर ल्यूं। हाँ, छोरी नै कह के करवाऊं किमे। कर ले। ले मैं भी भाईचारा तै बतला ल्यूं एक बार। ले, घेर का काम तो दिया कर। अर जा कहूँ छोरी नै कहूँ सूं, तैयार हो लेगी, आण आळे हो रहे सैं वो बटेऊ। बेरा नी हालणी बैठी होगी। के बात, गेट खुला छोड़ राख्या छोरी नै? बता, उसनै न्यू भी ना दिखा, गेट खुला छोड़ दिया। मीनू, ए मीनू, छोरी कड़ै गई? हाय, छोरी सै भी कोन्या घरां। मीनू ए, अर वो भी कोनी बाप बेटा, कड़ै गई छोरी? फोन करूं सूं देखां। हेलो, संदीप है? बेटा, घरां नै आ जा। बेटा, बेबे कोनी घरां, बेरा ना कित गई। सड़ दे से आ जा, तेरे बाबू धोरै भी कर दे बेटा फोन। हाँ, ठीक सै। के करूँ मैं इब? बेरा ना छोरी कित गई सै। आ तो गई बेटा। के बात होगी माँ? के बात सै? छोरी कोनी घरां बेटा। छोरी कोनी? हाँ, बेरा ना कित गई सै। इसी कित चली गई? के बेरा बेटा, मैं तो घेर म्ह तै आई नै, जब घरां ए कोनी पाई मन्नै। कदे सारे आस पास पड़ोसियां के जा रही हो? सारे गेट खुले पड़े रे, कदे कोन जाया करै वा, आज गई सै। फोन फान करके बेरा पाड़्या है? थोड़ा आराम तै बोलो, आराम तै बोलो, इतने ऊंचे ना बोलो। फोन तो बंद पड़ा है उसका। मन्नै तो इसा लाग्या, वो रास्ते तै भी नाट छोरी। बाबू, या तो नाक कटण वाली बात हो जाएगी। बेटा, नाक कट गई अपणी तो। कोई बात नहीं, तम रो ना माँ, बैठ जा आराम तै, बैठ जा। भी करना गया भाई। नाक के कटगी, मेरे कर्म फूट गए। पहले तो उस बहू नै नाक कटवाई, अर इब छोरी नै गोडे तोड़ दिए। किते मुँह दिखाण जोगा कोन छोड़्या मैं इसनै। बहू का तो पापां नै बेरा था, किसे नै ना बेरा था। छोरी का सबनै बेरा लागेगा। अरे उननै के मुँह दिखावांगे ब्याह के तो। के भरोसा किस टाइम आण लिकड़ै वो। बेटा, वो रिश्ते आले आवैं हैं ना, उन्नै तू फोन करके नाट जा। अर जब वो उरै आ गए ना, तो शकल दिखाण जोगे कोनी। ठीक सै बाबू, मैं कहूँ उन्नै फोन करके। स्याणी, किते जोगे कोन छोड़े छोरी नै तो। मेरा प्यार प्रेम दुखी कर गया यो। राम राम जी। राम राम जी, राम राम। संदीप, कुर्सी ल्या रे। और ठीक हो? हाँ, ठीक ठाक। बैठो, बैठो। बैठो जी, बैठो। बैठ। हाँ जी, आप कौन? मैं विजय हूँ जी, आपकी लड़की का रिश्ता के लिए आया हूँ जी। हाँ अंकल, मैं और मीनू कॉलेज में साथ पढ़ां हां, मैं और मीनू शादी करना चाहवां हां। बेटा, शादी? पर मीनू तो पवन, के बात होगी? बस जी, म्हारे कर्म फूट गए, बेटी घर तै पैर ठा गई। पर आंटी, मीनू तो इसी कोन थी, मैं तो उसनै अच्छी तरियां जाणू हूँ। हाँ बेटा, इसा होया कोन करै, पर मेरे कर्म लोट रहे थे, मेरै बहू और बेटी दोनों एक सी आगी। अंकल, आप बहू नै दोष मत द्यो। क्यों बेटा, बहू नै दोष क्यों कोन देवां? बहू नै भी म्हारी बेटी बरगा ए काम करया सै। ना आंटी, आपकी बहू गलत कोनी, आपकी बेटी नै ही फोन करवाया था आपकी बहू कन तो मेरे कन। तन्नै फोन करया था उस दिन प्रिया धोरै? हाँ भाई, मन्नै ही करया था, थारी भाण नै ही करवाया था। इतना उल्टा सीधा तैं बोला था के? देख लिया, मेरी बेटी जरूर निरभाग लिकड़ी, मगर मेरी बहू सही थी। अर उस दिन मैं तमनै कहूँ था अक बहू का ध्यान करो। स्याणा, मन्नै माफ कर दे, अर इब भी देर कोनी होई सै, चाल बहू नै लेके आवांगे। तन्नै गलती का एहसास हो गया ना, तो न्यू कर, घरां रह, हम जावां बहू नै ल्यावां। अर जी, हम बेटी देण के लायक कोनी, हमनै माफ कर दो। अच्छा भाई पवन, राम राम। चल। ठीक है। ठीक सै। संदीप, आजा, बहू नै ल्यावांगे। ठीक सै माँ, तू कर आराम, हम जावां लेण खातर। आजा। गलती होगी है तो बड्डी अपणे तै।